औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम शहरु रमज़ानल्लज़ी उन्ज़िला फ़ीहिल कुरान सदक़ल्लाहुल मौलानुल अज़ीम व सदक़ रसूलुन नबील करीम व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन व शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। मुअज़्ज़ज़ सामीईन किराम, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। मैं इस वक्त इस सोशल मीडिया पे इसलिए बोलने पर मजबूर हुआ हूँ क्योंकि मैंने देखा कि पिछले दिनों सोशल मीडिया पे मुख्तलिफ जो उलमाए किराम या वाइज़ीन किराम या इमाम मसाजिद के जो खताबात आ रहे हैं सोशल मीडिया पे, तो एक उलझन सी पैदा हो रही है मुसलमानों में, क्योंकि मुख्तलिफ जो तबक़ात के जो या मुख्तलिफ ख़यालात के जो ये आलिम हज़रात है, कोई एक नज़रिया की तशहीर करता है और कोई दूसरे नज़रिया की तशहीर करता है। वैसे तो अपने अपने नज़रियात की तशहीर करना तो गलत नहीं है, वो ठीक है, लेकिन दूसरे के नज़रियात को इस तरीके से रद्द करना मुझे नहीं लगता है कि सही है, क्योंकि जिससे कि दूसरे की वो कुछ तज़लील भी करते हैं, तो ये सही नहीं है। क्योंकि हम देखते हैं कि अगर कोई अपना नज़रिया पेश करता है, वो इसके पीछे कोई ना कोई दलील पेश करता है, तो इसलिए हमें चाहिए कि हम अपना नज़रिया पेश करें और उसके पीछे जो दलाइल है कुरान और हदीस के तहत जो उनके पास दलाइल है वो पेश करें, तो लेकिन दूसरे के जो नज़रिया जो है उसको टच ना करे, उसके साथ ना उलझे, बल्कि अपना ही नज़रिया पेश करे और ये लोगों पर छोड़े। क्योंकि आजकल के जो लोग हैं वो बड़े दाना लोग भी है, ज़हीन भी है, और उनके पास ज़राया भी इस वक्त बहुत है कि वो देख सकते हैं कि कौन सही कहता है कौन गलत कहता है। वो खुद देख लेंगे कि किसकी राय ज़्यादा सही है और किसकी राय ज़्यादा सही नहीं है, तो वो खुद इस बारे में फ़ैसला कर सकते हैं। तो इस सिलसिले में जो हमने देखा कि पिछले कुछ दिनों से ज़्यादा वो जो बहस मुबाहिस चल रहे थे तरावी के बारे में, एक जो ग्रुप है वो 20 तरावी की बात करते हैं और दूसरा जो ग्रुप है वो 8 तरावी की बात करते हैं। तो इस तरीके से कुछ मुसलमानों में उलझन पैदा होती है कि अब 8 रकत की तरावी सही है या 20 रकत की तरावी सही है। लेकिन मैं इस वक्त जो बात करने जा रहा हूँ वो एक दूसरी तरफ में आपको ले जाना चाहता हूँ। चाहे 8 पढ़े चाहे 20 रकत हम तरावी पढ़े, तो दोनों के पीछे दलाइल है, तो इसमें हमें उलझने की ज़रूरत नहीं है। तो जो असली मकसद तरावी का था वो ये था कि हम इसके अंदर ज़्यादा से ज़्यादा कुरान पढ़े, क्योंकि हमें पता है, जो मैंने पहले ही कुरान पाक की एक आयत तिलावत की, शहर रमज़ानल्लज़ी उन्ज़िला फ़ीहिल कुरान, जो ये माह रमज़ान है, ये वो महीना है जिसके अंदर कुरान पाक नाजिल हुआ है। और कुरान के अंदर ही अल्लाह ताला फरमाता है, इन्ना अंज़लनाहु फ़ी लैलतिल क़द्र वमा अदराका मा लैलतुल क़द्र खैरुम मिन अल्फ़ि शहर। यानी इस सूरह शरीफ में अल्लाह ताला फरमाता है कि जो कुरान पाक नाजिल किया गया वो लैलतुल क़द्र यानी शब कदर में कुरान पाक को नाजिल किया गया। तो अब हम देखते हैं कि माह रमज़ान को बहुत ज़्यादा फ़जीलत अल्लाह ने दी है। तो इसमें जो इबादत हम करते हैं कितनी ज़्यादा फ़जीलत है इस महीने की। तो लेकिन इस महीने की जो ये फ़जीलत है वो दरअसल इसलिए है क्योंकि इस महीने के अंदर शब कदर है। तो शब कदर की भी बहुत ज़्यादा फ़जीलत है। जो अभी मैंने सूरह कदर की जो आयतें पढ़ी उसमें बयान है कि शब कदर की एक रात की इबादत 1000 महीनों की इबादत से भी बेहतर है। तो ये क्यों है? क्योंकि शब कदर के अंदर कुरान पाक नाजिल हुआ है। अब देखिए, शब कदर की इतनी अहमियत इसलिए है क्योंकि इसके अंदर कुरान पाक नाजिल हुआ है, और माह रमज़ान की अहमियत इसलिए है क्योंकि माह रमज़ान के अंदर शब कदर आती है। तो इसलिए अब बुनियादी सवाल यह है कि चाहे माह रमज़ान हो या चाहे शब कदर हो, दोनों की अहमियत सिर्फ इसलिए है क्योंकि कुरान पाक इसके अंदर नाजिल हुआ है। तो असल चीज़ कुरान है। तो इसीलिए कहते हैं कि जो ये माह रमज़ान है ये कुरान पाक की सालगिरह का महीना है। तो हमारा
موقف تو یہ ہونا چاہیے تھا کہ ہم روز قرآن پڑھتے، اس کو سمجھتے اور پھر اس پر عمل کرنے کی کوشش کرتے، تو لیکن ایسا تو ہوتا نہیں ہے۔ لیکن کم از کم یہ جو مہینہ ہے، جو ماہ رمضان کا مہینہ، یہ قرآن کا مہینہ ہے، قرآن کی سالگرہ کا مہینہ ہے، اس میں ہمارا معمول یہ ہونا چاہیے تھا کہ ہم زیادہ سے زیادہ قرآن پڑھتے، اس کو سمجھتے اور پھر اس پر عمل کرنے کی کوشش کرتے۔ تو اس کے لیے ہمارے پاس ایک بہترین چیز رکھی گئی تھی، یہ تراویح کا مقصد ہی یہی تھا کہ اس کے ذریعے سے زیادہ قرآن پڑھا جائے اور اس کو سمجھا جائے اور اس پر عمل کیا جائے۔ تو اس سلسلے میں لیکن ہم نے جو یہ بنیادی مقصد تراویح کا تھا، قرآن کو زیادہ سے زیادہ پڑھنا اور سمجھنا، تو ہم اس کی طرف زیادہ دھیان نہیں دیتے۔ ہم صرف یہ کہتے کہ 20 رکعت پڑھے یا 8 رکعت پڑھے، اور اب جو ہم تراویح اگر ہم 20 رکعت بھی پڑھتے ہیں یا 8 رکعت بھی پڑھتے ہیں، دونوں کے اندر ہم روز وہی والا قرآن اکثر پڑھتے ہیں۔ مطلب کل جو ہم نے سورے پڑھے، آج بھی وہی، کل بھی وہی، اور آخر ایام تک بھی ہم وہی سورے روز ریپیٹ کرتے ہیں۔ تو اس سے وہ مقصد پورا نہیں ہوتا ہے جس مقصد کے لیے یہ تراویح رکھی گئی تھی۔ تراویح اس لیے رکھی گئی تھی تاکہ اس میں ہم زیادہ سے زیادہ قرآن پڑھتے۔ اب کسی جگہ تو ختم قرآن بھی ہوتا ہے اس تراویح کے اندر، مگر جو بنیادی مقصد قرآن پڑھنے کا ہے وہ یہ تھا کہ ہم قرآن کو سمجھیں اور اس پر پھر عمل کریں۔ اب جہاں پر ہم وہ ختم قرآن بھی کرتے ہیں تو وہاں پر بھی ہم قرآن روانی پڑھتے ہیں، لیکن سمجھ ہمیں پتہ آتا نہیں ہے کہ ہم کیا پڑھتے ہیں۔ تو میرا خیال تھا کہ اگر ہم زیادہ سے زیادہ جتنا بھی قرآن پڑھا جا سکے تراویح کے اندر پڑھے، مگر روز وہی ہم نہیں پڑھے۔ ایک دن اگر کچھ سورے پڑھے، دوسرے دن پھر دوسرے سورے پڑھے، پھر تیسرے دن کچھ اور دوسرے سورے پڑھے، تاکہ ہم زیادہ سے زیادہ قرآن اس تراویح کے اندر پڑھ سکیں۔ تو لیکن اس میں زیادہ بہتر طریقہ یہی تھا کہ جو ہم 4 رکعت تراویح کے بعد قیام کرتے ہیں، اس کے اندر اس قرآن پاک کا ترجمہ پیش کرتے جو قرآن کے سورے ہم نے ان تراویح کے 4 رکعت میں پڑھا ہوگا، اس کا ترجمہ ہم اس قیام کے دوران پڑھے اور لوگوں کو اس کو ایسا بتائے۔ تشریح پڑھنے کی ضرورت نہیں، اگر ہم صرف معنی ہی اس قرآن کا پڑھے تو اس پڑھنے سے ہمارا وہ تراویح پڑھنے کا مقصد بھی پورا ہوتا ہے کہ اس کے اندر جو ہم نے قرآن پڑھا اس کو ہم سمجھتے اور پھر اس پر عمل کرنے کی کوشش کرتے۔ تو ہم اللہ سے دعا کرتے ہیں کہ اللہ ہمیں صحیح فہم عطا کرے، صحیح علم عطا کرے اور چیزوں کو سمجھنے کی صحیح طاقت ہمیں عطا کرے، تاکہ ہم سمجھ سکیں کہ کس چیز کا مقصد کیا ہے اور اس چیز کو ہم کس حد تک اس مقصد کے ساتھ پورا کرتے ہیں۔ تو اللہ ہمیں تراویح کو اس کے صحیح مقصد کے تحت پڑھنے کی توفیق عطا فرمائے۔ صدق اللہ المولانا الکریم وصدق رسول النبی الکریم ونحن علی ذلک من الشاہدین والشاکرین والحمد للہ رب العالمین، آمین، وصلی اللہ علی سیدنا محمد وعلی آلہ وصحبہ اجمعین۔